एक ॿी अहम ख़बर खां की आगाह कयूं पिया। भिरिया रोड में 14 सालनि जी नींगरी सां मुबैना ज़्यादती जो इंकिशाफ थियो आहे। ॻोठ हाजी मोहम्मद कीरियो में हारी जी नींगरी खे मुबैना ज़्यादती जो निशानो बणायो वियो। आसिफ घर में अकेलो ॾिसी ज़बरदस्ती घर मां गेले कमंद जे फसल में खणी ज़्यादती कई आहे। नींगरी जो इल्ज़ाम लगायो आहे। अहम ख़बर अवांखे ॾियूं पिया। अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। भिरिया रोड में 14 सालनि जी नींगरी सां मुबैना ज़्यादती जो इंकिशाफ थियो आहे। ॻोठ हाजी मोहम्मद कीरियो में हारी जी नींगरीअ खे मुबैना ज़्यादती जो निशानो बणायो वियो आहे। नींगरी इल्ज़ाम हयो आहे त आसिफ घर में अकेलो ॾिसी ज़बरदस्ती घर मां गेले कमंद जे फसल में खणी ज़्यादती कई आहे। तफ़सील मालूम कंदासीं। भिरिया रोड मां आवाज़ जे रिपोर्टर मजीद कीरियो खां। जी मजीद, कहिड़ा तफ़सील आहिनि आगाह कजो। जी बिल्कुल, भिरिया रोड भरसां ॻोठ मोहम्मद अली कीरियो वासी 14 साल मासूम नींगरी सां मुबैना तौर ज़मींदार पारां ज़बरदस्ती ॾाढाई जो इंकशाफ थियो आहे। 14 साल ज़्यादती जो निशानो बणियल मासूम नींगरी सनम दौरो मीडिया अॻियां इंकशाफ कंदे ॿुधाए त 4 ॾींहं अॻु बाबा यामा शहर मां बेनज़ीर इनकम सपोर्ट जा पैसा कढाइण विया त असांजो ज़मींदार आसिफ कीरियो जेको बहाने सां आयो मूंखे ज़बरदस्ती ॿाहनि मां वठी गेले कमंद जे फसल में ज़्यादती कई ऐं मां खेसि क़ुरान जा वास्ता ॾिना ऐं ॿाहूं ॿधियूं, पर हुन हिक बि न ॿुधी। हुन वधीक चयो त मूंखे जेको आहे सो हुन धमकियूं ॾिनियूं त अगरि का तव्हां वालदेन सां ॻाल्हि कई आहे त तोखे मारींदुसि। मां 3 ॾींहंनि खां बाद पंहिंजे उन्हनि सिलसिले में वालदेन खे ॿुधायो आहे। 14 सालनि खां बाद आसिफ कीरी वारनि जो हारपो कंदा आहियूं ऐं असां सां वॾो ज़ुल्म थियो आहे। इंसाफ़ कयो वञे। जॾहिं त ॿिए पासे SHO मुनीम लाड़क राब्तो करण ते ॿुधाए रेप केस जी NC दाख़िल कई आहे। जवाबदारनि लाइ छापो हयो आहे जेको हथ न अची सघियो आहे। मुतासिरनि खे मेडिकल मेहरबानी मजीद कीरियो अपडेट करण।